माऊली संत सेवालाल महाराज। आज कार्यान कारण लागो स्वर्गीय दिवंगत आत्मा ज्ञानुसिंगजी महाराज। हेंदुरे तेरुरे निमित्त भजनेरो कार्यक्रम। भगवानेनी जीवदान दियो रे सेवा भाया, तारे दरबारे माई। ए बापूरो जीवात्मा जीवन चिरकाल शांती मळ। पुन्हा मानव रूप देह प्राप्त व। शाबास। आज म विनंती करताई मारे भजने सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदम्बे मातोसरी की, जेतालाल भगवान, भगवान मुंगसाजी महाराज, संत रामरावजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, गुरुवर बिरलालजी महाराज। गुती बिलारी भूमि सेवालालारी, गुती बिलारी। गुती बिलारी भूमि सेवालालारी, गुती बिलारी। ए गुती बिलारी भूमि सेवालालारी, गुती बिलारी। आहा। गुती बिलारी भूमि सेवालालारी, गुती बिलारी। ए भीमा नायक वनेम कीदो तप, अन याडी धरमळीरो घर चालो जप। भीमा नायक वनेम कीदो तप, याडी धरमळीरो घर चालो जप। वात दोईरी सलारी, वात दोईरी सलारी। आहा। आहा। कारण संत की सेवा भायार जन्मभूमी केला की गुती बिलारी। सेवालालारी गुती बिलारी। भीमा नायक वनेम कीदो तप। वाह। ओ याडी धरमळीरो घर चालो जप। वात दोईरी सलारी। वाह। वात दोईरी सलारी। भूमी सेवालालारी गुती बिलारी। सेवा भायान का आपण जन्मेन आजो। वाह। सेवा भाया देवळ छ, गोरमाटी शेत कत सेवा भाया जन्मेन आजो। आजो। रामराव बापू जन्मेन आजो। आजो। हमार जागेर छेनी भेजो। वाह। अन सेवा भायान का जन्मेन आजो। वाह। आयवाळो छेनी। हा। सेवा भाई का अतरा सस्तो छेनी। हा। हाटेमेर भाजीपालो छेनी। आपणेर बलाय ते आजाय काय? आपणेर बलाय ते आपणेर औलाद आयनी। वाह। छोरान बलाय पाच वेळा आवाज दिली तरी आयनी। वाह। जना ओन गाळी देन सुरुवात करिया जना आय। शाबास। उ तो भगवान छ, सवागी छ काई? हा, हा। आपणेर आपणे एकेमेकेन मतभेद पटेनी। वाह, वाह, वाह। जिवाळा कळो कोनी, सेवा भाया कशन मरेन आयवाळो छ? आयनी। कायनी। सेवा भाया जरी जन्मेन आवगो, तो सेवा भायार पहिले हापा बदुसरी भाई छेनी आता। वाह, वाह, वाह। सेवा भायालार पहिले 13 तांडेर लोक वेत्ते। वाह। केरलार? सेवा भायालार। 13 तांडेर लोक। वाह। अंदाजे कमीत कमी, हो, 4000 तो लोक हुये। आरामशी। 13 तांडेर। हा। 13 तांडेर लोक ओन संभाळन लिदो। वाह। अब एके तांडेर 13 नायक वे के सेवा भाया मरेन आयवाळो छ, काय वाळ छेनी। शाबास। हो विचारधारा छेनी। वाह। करताय ओन विनंती छ, सेवा भाया जन्मेन आवच, हो विचारधारा वशे आवच। शाबास। कसे? साधारण विचार कर, सेप आपणे साम आवच की सेप? हा, हा। सेप? आयनी। आयनी। हा। काजू? आयनी। इलायची? हा, हा। अंगूर? हा, हा। कलमी? आयनी। आवच? आयनी। कहा? हो, ई महाग वगैरे वस्तु आयसार ओनके थंडो वातावरण लागच। वा, वा, वा। अन ऊ वातावरण छ जम्मू काश्मीर, मनाली, उटी, म्हैसूर। वा। कहा? और बरफ पडच अन थंडो, 12 महिना वातावरण थंडोच छ। शाबास। जद ये याडीर मातो थंडो, बापेरो मातो थंडो, वा। वो तो सेवा भाया जन्मेन आवच। वा, वा, वा। आपणो मातो गरम छ, लोकून केर सरम छ। हा? अदरक छ पण चाय मीठ दरक छ। ई विचारधारा छ, वो सेवा भाया आयवाळो छेनी। आयसार पहिले आपणी विचारधारा आछी लागच। करो विनंती छ। गुती बिलारी भूमी सेवालालारी। आहा। ए आदिमाया शक्ती किदी र युक्ती। भीमा नायकेर देखताणी भक्ती। आदिमाया शक्ती किदी र युक्ती, भीमा नायकेर देखताणी भक्ती। साती देवीन बलारी, गोळी बणाई मेलारी। आहा। वो भीमा नायकेर तप केर बदल गिरे जा। हा। संत जन्मेन आये सारू। वा, वा, वा। भीमा नायकेर तप। तप देखताणी। हा। याडी मर्यामा एकली कोनी आई। हा, हा। साती देवीन बलाई। हॅलो। बस। बलाई तो बलाई। हा। आपण रामायण देखाचा, महाभारत देखे। देखे। आवडा योद्धा मरे माई। अर्जुनेरो बेटा अभिमन्यु चक्रीम फसताणी मरो। पाची पांडवेर औलाद रहू अभिमन्यु। एखादी गर्मी फुटू देखे काई? छोरा मर कोनी, गर्मी फुटी कोनी। आवडा मोठो पहाडे सरीको मनक्या, ओर नाम कर्ण। शाबास। ऊ मरो, केनी गर्मी फुटी कोनी। पण सेवा भाया जन्मेन आये रांग भीमा नायकेर तप देखन याडी मर्यामान गर्मी फुटच, ओर मेलार गोळी बणावच, ऊ गोळी भीमा नायकेन दच, भीमा नायक याडी धरमणीन दच, ओर पेट सेवा भाया जन्मेन आवच, ऊ भगवानेन सदा गर्मी फुट जाणो, ओन कच भक्ती। भगवानेन गर्मी फुट जाणो, ओन कच भक्ती, वो तो महासंत जन्मेन आवच संतेश बापू सरी। शाबास। बोलो तो कोण घड? केना को, मोत मार हातेम छ, म जावाळो छू, केवाळो छू। एर पेचा काई छ? भगवानेन जोत लगा तू। भगवानेन जोत लगाय, स्वतः जोत ओम मिलाताणी चलोगो, येन कच मोत। करताणी के, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं। वाह, वाह, वाह। एक मनक्या गलती वेगी, हाँ, वाह। तो सदार लिदो ओन मनक्या कच। शाबास। एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं। वाह। गलती करके मुस्कुराए उसे शैतान कहते हैं। शाबास। गलती करके पछताए, वाह, उसे विद्वान कहते हैं। वाह, वाह। और जो गलतीच ना करे उसे भगवान कहते हैं। देवे सरीको मनक्या गलतीच वी कोनी, ऊ भगवान जावच, पूजावच। वाह, वाह। ऊ सेवा भाया। ऊ जन्मेन आय करन आपण पुजरेचा। सेवा भाया मनक्या सरीको मनक्या आबाळे माईती पडो कोनी र। ओर कार्य देखे। वाह। करताणी के ज्योत से ज्योत मिलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ओती भगवान जन्मेन आवच। वाह, वाह। करताणी भाया तू देव छी र आदि अनादि। पोरार माई तार बंदी समाधी। भाया तू देव छी र आदि अनादि। पोरार माई तार बंदी समाधी। ए धन्य वाशिम जिल्हा रे, धन्य वाशिम जिल्हा रे। आहा। आहा। सेवा भाया मारे आपसेम छेनी। सेवा भाया मारे आपसेम छेनी, रामराव बापू मारे आपसेम छेनी। नाईक साहेब मारे आपसेम छेनी। सगा सेण मारवा? छेनी। छ? छेनी। गोपाल कृष्ण मारे आपसेम छेनी। वाह। भगवान पांडुरंग आपसेम छेनी। आहा। पण कळजेम छ। भगवान केरी आपसेम रेनी। आहा। पण कळजेम छ। अन काई काई जे जिव्हाळा नातो सेवा भाया जन्मेन आये बदल केरो तो विषय पण। वाह। काई काई, तार हे कोण के नंगारा? काई काई असो नातो छ, कळजेरो। एके नाळेर। आतरे माईर आतर। ओ कळजेन वेस पाडन पर चलेगे। ऊ सेवा भाया कळो कोनी। काई काई भाई भाई पटेनी, हिस्सा सार लढाई जावच। पिसा सार लढाई वच। सगे भाई। एकादी शेजारी नवीन पामणो जरी वेत लोक के पामण छनी। पामण छनी, जरशीक देखनी येंडो। देखनी पामण छनी, गच भरनी। ऊ पामणो सांभळ ली अन परबाती किय। का रे काले ना हरसंग ब्यागर लढाई फेरी गी काय हेगो। कोनी वर दोई सोच्या पर शेजारी न सगे भाई र। अरे तो आतरे माईर आतर छ। वा, वा। पामणो किय। हे तो भाई म्हणजे आतरे माईर आतर छ, पण छत्तीसेर आकडा नाही। दोई भाई दिवळी तुतर छ। शाबास। शेजारी कशी औलाद इचितर छ, बोलेर कत सुतर छ, वा। आणि ये वातेर केरी कन उत्तर छ। जगेम छ। का की आपणेन जिव्हाळा कळो कोनी, वा। सेवा भाया कळो कोनी, प्रेम कळो कोनी। वा, वा। आणि सेवा भाया बलावता कन आपण भजन, भजन वेगो, वेर नंतर काचा आपण। आज ओर सेवा भाया। कसे ना, तम घर जारे सोय सेवा भाया जागरण करेवाळो छ। ई भरम आपणो निकळरो कोनी, बलारे कोनी। कदा कदा आपण चष्मा काढरे कोनी। आपण ऊ चष्मा जायन चावतो जिव्हाळारो प्रेमेरो, आपण बचेवाचा कतराक दर। अभी नाना छ। ए नानार वयस देख, जास्तीत जास्त 10 वर्ष, 15 वर्ष बचे। 50 वर्ष तो बचेच नी। 73 चालू छ, 53। 15-20 वर्ष। हा? 82, पण 18 वर्ष रे तार। 18 वर्ष रे तार। रेगे 100 वेन। वर नंतर वेगो मनक्यार आयुष्य खतम वेगो, कारण काई मेमरी चालेनी। वत्तानी। करियाळो काई पता, आतो लढाई लगान जायच तांडे माई। एकेर दिकरन जायच, जिवाळा देन जो आप तरी सदर जावा। पण वात कशी वेगी? वात कशी वेगी? डोकरार मातेम भरम, भरम कनाई जायनी। आद रातेर, अब डोकरी एक कन छजाबरे कन मोबाईल छ, छोरियो कन मोबाईल छ, डोकरी कन मोबाईल। कशेन? छोरा नोकरी पर। याडीन बोले सारू फोन लगाव कनाई बी। ऊ नानक्यासो मोबाईल दे मेलो, डोकरी लगाव कर, डोकरान काई लेणो देणो। पण आद रातेर कोनके मेसेज आयो। केना? मोबाईल पर। डोकरा चेसवाळो मनक्या, पण जुनो लखणो र नी। सातवा वाचतो। आद रातेर मेसेज आयो, डोकरा कोनकी, आद रातेर डोकरीन मेसेज आयो, खरं देखो। केर बद्दल केरो ध्यानेम। आद रातेर मेसेज आयो, डोकरीन मेसेज। रातेर 1 वाजता। देखो। डोकरीन वटाडो नी। आद रातेर मेसेज आवच केला ने ब्युटीफुल करन छ। काई? आद रातेर मेसेज आयो केला, अन ब्युटीफुल करन दोन केरोच केला, आसो कोण छ? डोकरी देखी, येंडो चश्मा लगा, बॅटरी फुल वेगी करन केरीच केला वो। बॅटरी फुल वेगी बाप। ई भरम झालो कोनी आपणो, वो भरमेती जिवाळा लागी नी, वो सेवा भायान विनंती छ। भाया तू देवची आदी अनादी, ये पोरार माई तार बंदी समाधी। वा, वा। धन्य ये वाशिम जिल्हा रे, वा, वा। धन्य वाशिम जिल्हा रे, भूमी सेवा लल्ला रे, गोते बेला रे। उ सेवा भाया तो पोरार माई। वा। आपणेच छ काई? हा। सेवा भायारो जन्म कर्नाटकेर माई। कर्मभूमी अक्का भारतेर माई। स्वर्गेन गो रुईर माई। तालुका डिग्रसेर माई, जिल्हा यवतमाळेर माई। अन समाधी पोरार माई, तालुका मंगरुळपीरेर माई, जिल्हा अकोलार माई, 1998 माई, वाशिम जिल्हार माई। वा, वा, वा। वर बराबर। धन्य वाशिम जिल्हा रे, वा। धन्य वाशिम जिल्हा रे, भूमी सेवा लल्ला रे, गोते बेला रे। वर सारं प्रेम ध्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा, येसोय कायचे भिया। करताणी के सुखे दुखे साथ देर छो समाजेम, समाजेम आसो रेर। सुखे दुखे साथ देर छो समाजेम, समाजेम। ए, सुखे दुखे साथ देर छो समाजेम। सुखे दुखे साथ देर छो समाजेम। सुखे दुखे साथ देर छो समाजेम, वा। समाजेम आसो रेर छ र। आयुष्य वय 100 छ। भिया, आयुष्य वय जास्तीत जास्त 100 छ। वा, वा। अरे केन मालम केरान केरो नंबर छ। शाबास। केतोय नी? हा, हा। आप भजन बोलाचा, सो जाया, मालम छेनी सवारे दन आपणेन देखाचा कोनी। वा, वा, वा। निंदे माट्या का जावा मनक्या मर जायवाळो। शाबास। बस काई करेवाळो, थोडा दनेर आपण भाडे करू छा। थोडा दनेरचा काई मालम छेनी र। शाबास। आचो रेन जावा। करताणी के भेदभाव। ए भिया, ए भेदभाव, कपटीरो डाव, शब्देरो घाव। ए आओ। मनेरे मेलेन धोयर छो सखे दखे म साथ देर छो। करता ये विषय पर हमारो भिया कैलाश भिया, ए बापूरो बेटा इंदुर सामुती जिलकरी जोडीने 51 रुपया, धन्यवाद। करताणी के वात ध्यानेम रखाडो। भेदभाव, वाह। शब्देरो घाव, वाह। अन कपटीरो डाव। वाह। केम? तांडो केती फुटरो छ? पहिले विचार किदे, प्रत्येक तांडेम कोनी, प्रत्येक तांडेम अख्खा भारते माईती कमीत कमी आपणे समाजेर तांडा 6300 काहीतरी छे। अख्खा भारतेर गोरमाटी तांडा 6300 तांडे पैकी कमीत कमी हमार वैर हसाबेती हम अंदाजी कमीत कमी 500, 550 तांडा फरज गे भिया। जास्त पण कमी कोनी, फर गे। पण एक तांडेम केनी, भिया, हमार तांडेम एकीच करन केनी। एक तांडेम केनी, एकीच कहा, काई के? भेदभाव, पहिलो शब्द, भेदभाव, दुसरो, कपटीरो डाव न शब्देरो घाव। ये तीन वातीत तांडो फुटरोच। पहिलो वात भेदभाव, दुसरो कपटी मनक्यारो डाव, आणि तिसरो वात शब्देरो घाव। पण तू काई करेर छ? मनेरे मेलेन धोयेर छो समाजेमा। सखे दखेमा साथ देर छो। आओ, राजकारण। आओ। राजकारण से वलटे धोरण, गरीबेरो मरण। रे ज्ञान रे गंगामा पोयेर छो। सुखे दुखेमा साथ देर छो। येन खागो, येन कुण खागो? तांडेन खारो एक, मनेन खारो केना के। राजकारण से वलटे धोरण, वेरो गरीबेरो मरण। बोल, बोल। येन गरीबेन काई लेणो देणो छ रे? काई छे? या विचार करो। राजकारण जा विधानसभा वीच। तांडे माईती पाच छो लोक रच, सारी तांडो खराब रेनी। हा, हा। पाच छो लीडर लोक रच, कोई एक पक्ष रच, कोई दुसरे तिसरे पक्ष रच। हा। हे लाना कच, पण लाताळी लगावच, ई माटी मोटो छ, हमारे टाळे मेरो। कोण? ई मोटो छ। हमार मोटो करे जको ठीक छ बा। मोटो करे जको ठीक छ। लढाई आपण करना आंगेवाळेती। अन मोटो कोण के माईती डाव रमलच बरोबर आंगेवाळेती। तारी आवगो तरी आपण एकच छ। हे बेटा मुंडे गरीब आवच। बोलियाळो गरीब आवच। राजकारण से वलटे धोरण, वेरो गरीबेरो मरण। बस। का हा? वो ज्ञानेर गंगाम पोयेर छ, समाजेम आचो रेर छ। हो भूल जाव तर आपण, हो जिवाळा, हो प्रेम कळे कोनी, कळेवाळी छेनी आपणेन, होम जावा कोनी। करताणी आधार तुटरो समाजेरो, समाजेर आधार तुटे सार एक रेर गरज छ, जिवाळार गरज छ, एक दन ई वात हारदायवाळ छ। करताणी के समाजेरो तुटेरो आधार, आधार येरो विचार करो नी। समाजेरो गोरमाटीरो तुटेरो आधार, आधार येरो विचार करो नी। हा, हा। कुणसो एवढा मोठो मंदिर बांधे, हॉल बांधे, एरो आधार काई छ? एवढा मोठे हॉलेर आधार काई छ? एर आधार छ मेन मजबूत पाया कॉलम। ऊ कॉलम जे बनाय होंदूनच मालम। ये मंदिरेरो कॉलम जे बनाय ओन मालम, तोन मन काई मालम। करताणी के समाजेरो तुटरो आधार। आधार एरो विचार करो नी। समाजेरो तुटरो आधार, आधार एरो विचार करो नी। समाजेर आधार तम तांडेर नायक कारभारी। वा। हेंदुरे हातेमा समाजेरी तिजोरी। केर हातेमा? नायक आणि कारभारी। मेन। पण राजकारणेती वेगे रे बेजार, बेजार एरो विचार करो। समाजेर दुसरो आधार, तांडेर पुढारी। वा, वा। समाजेर सोबत हे करत गद्दारी। येती समाज वेगो र निराधार, निराधार। समाजे सोबत हे करच गद्दारी। काई? गद्दारी। येती समाज वेगो रे निराधार। निराधार एरो विचार करोनी। केती हे विचार करेर गरज छे। वा। वात कस छ? टिटोडी। टिटोडी इंडा कत दच? देखो, नानान मालम है। डोकरान। इंडोडी, टिटोडी। टिटोडी पक्षी छ। टिटोडी पक्षी छ। पण ओर इंडा देखे काई? इंडा चोरवा। इंडा दच झाडेप देनी। पक्षी रेन झाडेप रेनी। पक्षी रेन ओर खोपा छेनी। टिटोडी रच कत? पाणीम इंडा दच। पाणीम। पण ऊ इंडा दिनी। इंडा समुद्रेर काटे। कुण दिनी? टिटोडी। इंडा दिनी, समुद्रेर लाट आई। लाटेम तू आचे आचे चल जावच। भाटा खिसले जावच माई। इंडा झल्ले को समुद्र माई। ले जाय पण टिटोडी देखी, लावे कोनी ओर इंडा, मार इंडा आत हेत्ते। कत छ? ओन रीस आई। केना? केर बद्दल केरो छू? समाजेर विचारधारा काई छे? टिटोडी रीस आई, टिटोडी काई केली, चोचीम पाणी भर। केरो? समुद्रे माईरो। अन बार ले जान फेक। दनभर ऊच काम करी परभाती कंती। चोचीम पाणी भर, बार ले जान फेक। भर, ले जान फेक। वंद कोणती बारती कोणती? वो बगला देखरो। बगला धरणे समुद्र काटे पर। मासी, तू काई करीच केला? काई कोनी केला। मार जे इंडा र, मार पिली पिला री समुद्र माई गोकले गो। झल्ले गो। आणि मन काढेर छ। आणि येती म बदला लेरी छू। आवडी चोची छ तार वा। ओम पाणी कतराक जायवाळ छ। कोनी केला, ए समुद्रेन आटाय सवे म रेती कोनी। ई आटिये जना मार इंडा मन मळ जाय। सासी आटे काई समुद्र? जीत। ऊ को, बगला को। आटे काई नानकी चोची ती। सल्ला देर गरज छेनी। सल्ला तोन मांगरी कोनी म। कुणकी? टिटोडी। रीस र। ओर बाल बच्चान माई झल्ले कोनी समुद्र। रीस र। तार सल्लार गरज छे, म सल्ला मांगती हूँ। सल्ला फुकट देवा बकम छ। एकादी घर जर बांधोनी, ओन केकती व्याजेती काढो, लोन काढो, ओर बापेन ओन मालम। केन? घर बांधेवाळेन। पण सल्लागार बकम लोक रच, रायचंद लोक। आता असं, ई काई छ, ई संडास छ, एवढी बात, अरे दरवाजा एवढी जातो तो, आता तोन काई मालम दरवाजा ओर घरेरो। सल्ला देर गरज छे, मदत करी ती 1 लाख सल्ला देनो। पण सल्ला दिनो, सल्ला देर गरज छे, मदत करी की साथ दीची काई? शाबास। आयो। ऊ बगलाई बी चोचीम पाणी भरन बार फेक, सल्ला देर गरज छे। बाकी बगैर शेत हानू किदे। आव तम काई करे तो धंदो। या नानू छ, इंडा गल्ले गोच। नी पाणी आटार छ। चिमणी तितर, लाई तितर, जे काई जोक पक्षी। पाणी फेक भरले जाता। पण येत आधी देखतू देखतू गरुड वरडो तो। गरुड। झेप मार उची त्या हेट देखो। बाप रे, मार भाईपणा, मार आपसेवाळ लोक, मार समाजेर लोक, राठोड, चव्हाण, जाधव, पवार, आडे, तुरी, शेत से माई। अन से पाणी निदान फेकरे, विचारो, काई करे तो रे? काई कोनी केला, आम्ही समुद्रेन आटायर छ, आणि एमार पाणी बार फेकरे। का? आपणे भेन छ नी केला, टिटोडी। ओर इंडा गल्ले गो। काई येंडे छो केला। उ समुद्र छ, अन तम लाखेती जरी जमगे, कोटीती जरी जमगे, सारी जगे माईर जर पक्षी आवगे, समुद्र तमाती आटेनी। सल्ला देर गरज छेनी भ्या। सल्ला देर गरज छे, साथ दीची काई? दुचो भा केला। समाज एवढी एवढी मन जावं लागे। साथ दिनो। साथ दे, आब ड्युटीम जायर केन? विष्णु देवेन। विष्णु देवेन बलावणा आहे, नारद को हानानुच, ब्रह्मदेव कोणके होते, दिल्लीत कोणके मीटिंग तमार। आणि तमीन होत बलायचं। पहिले मनक्या देखे बरोबर, पहिले काई देखच? आपण वाहन। आपण सवार घर जायचं, ते नारळ ले जाय। आपण पहिले आपली गाडी पंक्चर छ काई देखायचं। होटो भरन देखो ओर गरुड छेनी। केरो? विष्णु देवेरो गरुड छेनी। ब्रह्मदेव दिल्लीन बलायचं। खरं काई? आवाज दिनो। आवाज दिनो, कत जावच? नारद हासेन लागो, काई भगवान तू, तार वाहन छ, तू किचित मार शेष सांभळच, ऊ तो उडी काम करूच केला समुद्र आटायन कुछ। अरे बापू चाल केला बलायला, बलायन गो तर। हेट आयन समाजेप संकट छ। कोण गो? गरुड। समाजेप संकट छ, आयन नकामोची गरज वे तोन बलात। केना? विष्णुदेवन बला केला गरज। ओन गरज है तो मन गरज छी, मार समाजेप संकट छ। गरुड हानु जिद पकडे पण विष्णु भगवान गो। विष्णु भगवान लार लार ओ लक्ष्मी देवीन जायर। ओर वाहन जागेप छे, उई देखी तो लक्ष्मीर वाहन तो घुबड। केरो? लक्ष्मी वाहन छ घुबड। घुबडी वत छेनी। हुई बी वरला नाही। मारी वतच। अरे चालो न बापू केला। केन को? विष्णु भगवान गरुडेन, चालनी बापू मन जायन दिल्लीन। लक्ष्मी की मनी जायर छेनी। थांबो केला। हमार समाजवाळे संकट छ। अन काई छ? परिस्थिती केन होता, इंडा गल्लेगो। इंडा गल्लेगो, जमीन ई सलामत। सल्ला देर कर साथ। साथ दे बराबर लगाय बाण। कोण? भगवान विष्णु। लगाय बाण, समुद्र एक सेकंदेम आटावच केला। कोण को? भगवान। बाण लगाय बराबर समुद्र तयार हेगो। आवगो। भगवान हात जोडू, काई छ मांगणी मांग बा। काई छेनी केला, टिटोडी इंडा द। केर? टिटोडी इंडा द। समुद्र देव धुंडन काढे तो कापडो। इंडा टिटोडीन मळगे। समाजेर एकतार गरज छ। समुद्र आटायेर ताकद समाजेम छ। पण आपण ओती थंडेगार विरेचा केती? राजकारणेती। ओर सार उच कोनी, एर सार। गरीबेर कार्याम कोईच जायनी। सावकारे घर वाया रे तनी 15 दनेती आंग आपणे शरीर चल जावच। आचे आचे जाव सावकारे वायाम। पण गरीबेर कार्याम कोई दिसाई। गरीबेर कार्याम कोईच जायनी, रोवतेर आसुर कोई चालुवेनी। ऊ तो गरीबीती वेगो रे लाचार, लाचार वेरो। विचार करो। आहा। गोर माटीरो टूटेरो आधार। आहा। आहा। आबे ताणी भजन गायो। वेळ न लेता मारे विषय मर्यादा छू। जय सेवालाल, जय सेवालाल।